हाँ, टाइम ला एकदम चालू हो गे भाई। डोंगरगढ़ डहर एकदम धकाधक ट्रेन चालू हो गे। 4 नंबर जर्सी, ये धकाधक। अब हाफ टाइम के बाद सेकंड हाफ में मैच एकदम जानो मानो अभी चालू होत तइसे। अब आ एकदम 4 नंबर जर्सी, रेड 1 नंबर। हाँ, 1 नंबर रेड चलत हे, बोनस आन हे, पॉइंट ले सकथो सुपर रेड सब। हाँ, आउट हो गे भाई, 1 पॉइंट मिल गे डोंगरगढ़। का चीज ला छू दिस? लाइन ला। हाँ, हाँ, कैसे जाएगा भाई बिना छू? रेड आए थे अंजोरा डहर ले। अब देखो भाई, हाँ, मैच चलत हे, जर्सी नंबर 2, मने ये अंजोरा डहर ले आए हे। रेड, एकर 1 नंबर रेड महूँ देखे हँव, सुने हँव। अब अच्छा रेड करत भी हे, प्रतिभा देखात हे, तब आगे जा सकत हे। मेहनत के बिना कहींच नहीं मिले। अब ये देखो, पांच झन खिलाड़ी, मतलब बोनस तो मिले के सवालेच नहीं हे। हाँ, ये रेड खाली, तुरंत डोंगरगढ़ के विरोधी, मने वो अंजोरा के विरोधी डोंगरगढ़ डहर ले 4 नंबर के जर्सी तुरंत रेड में गे हे। अब देखथन, इकर में तो भी बोनस नहीं हे, मिलही त पॉइंटे हा, नहीं त खाली रेड, खाली रेड मिलही, नहीं त पॉइंट मिलही। अब देखथन का होत हे। उहाँ चलत अच्छा, नंबर 1 रेड खाली, तुरंत अंजोरा डहर ले फेर रेड, तुरंत आगे। हाँ, ये पांच खिलाड़ी हे, मतलब बहुत सवाल नहीं हे, बोनस के तो मौकाच नहीं हे एमे। 1 नंबर, अच्छा 1 नंबर के खिलात यार, जबरदस्त। हाँ, अच्छा खिलाड़ी, 1 नंबर, जबरदस्त खिलाड़ी। हाँ, डोंगरगढ़ डहर ले फेर रेड। तो हम एक एक झन ला अच्छा नहीं कहत, 5 नंबर जर्सी के तो जबरदस्त रेड करथे, तुमन देख लो नहीं ते। अच्छा से रेड करत हे, 5 माने बोनस के सवाल हेच नहीं हे। अच्छा हे, ठीक खिलात हे, 1 नंबर। अब अंजोरा डहर ले फेर आत हे भाई, देखथन का होथे। हाँ, 1 नंबर, और जर्सी कलर भी अच्छा हे। अच्छा रेडिंग, 1 नंबर। जुझारू अउ का कथे, तइसने नेता कथे, तइसनेच वाले खिलाड़ी, बोनस तो नहीं मिल सके। हाँ, 4 नंबर के जर्सी वाले, तुरंत डोंगरगढ़ डहर ले रेड, वहां दे दू दू झन जात रहिस, बच गे, भोरहा हो गे रहिस। 5 नंबर जर्सी, देखथन का पॉइंट लाही। अभी एकदम जानो मानो सुन्ना हो गे हे पॉइंट के तइसन। हाँ, एकदम सुन्ना हो गे हे। काबर 7 3 10, माने 3 मिनट के तुंहर खेल हो गे हे हाफ टाइम के बाद। आय, 4 मिनट शेष हे भाई, मैं साफ बता, 4 मिनट शेष हे। अउ तुंहर पॉइंट मन 4 अउ 5 में हे। अंजोरा दुरुग के 5 अउ भैंसरा डोंगरगढ़ के 4, 1 पॉइंट के लीड अउ 1 पॉइंट के कम वाले काम चलत हे। खेल तुंहर अच्छा चलत, चले बर तबाही। 7 नंबर जर्सी, रेड एकदम खाली। हाँ, तुरंत रेड में वापसी। 4 नंबर रेड डोंगरगढ़ के तरफ से रेडिंग में। पांचे पांचे खिलाड़ी दोनों डहर, ना बोनस के कोई बात होथे, नहीं पॉइंटेच नहीं मिलत हे। अउ पॉइंट मिलही मतलब ये डहर 6 होही तहन बोनस इति आन हो जाही, अउ ये डहर कोनो होही तो वो डहर बोनस आन, 6 अउ 7 में बोनस आन हो जाही। अउ ये खेल हाफ टाइम के बाद उसने चलथे, चलतेच हवय। 4 नंबर जर्सी ये दारी का करही तेल देखथन। हाँ, 1 नंबर रेडिंग का होइस, कैसे होइस, ते तो नहीं जाना। पॉइंट तो मिले, नहीं मिले हे। का हे, का हे, टाइम तुरंत एकदम वापसी, तुरंत अंजोरा के। हाँ, टाइम नहीं होय रिहिस, मैं देखत रहे डहार, 30 सेकंड के रहिथे। 2 नंबर जर्सी, 1 नंबर रेडिंग। हाँ, पांच झन खिलाड़ी हे भाई, बोनस नहीं मिले। अउ 1 नंबर खेल चलत चले बर तुहार। हाँ, का होइस? हाँ, 1 पॉइंट मिल गे, अभी बिक्कट देर बाद मिले हे अंजोरा ल भाई। अंजोरा के मतलब ये नहीं है कि उहिच मन ला, मतलब हाफ टाइम के बाद मिले हे पॉइंट, अच्छा पॉइंट मिले हे। अउ मैच एकदम रोमांचक स्थिति में बचे हे, मैं बता दे हूँ। हाँ, 2.5 मिनट बचे हे भाई, 2.5 मिनट ला कैसे मेंटेनेंस करहू? एक झन के हवय 6 पॉइंट, त एक झन के 4, डोंगरगढ़ के 4 अउ दुरुग के 6। एमन एक दू के ज्यादा वैसे फासला नहीं है अउ टाइम भी निकलत जात हे। 1 विकेट फेर डोंगरगढ़ कर दिस भाई, डोंगरगढ़ के पॉइंट बढ़ गे, 5 हो गे। अउ अंजोरा दुरुग के हवे 6, माने 1 पॉइंट के अरक फरक चलत हे। हाँ, अउ 2 मिनट शेष। समय घलो ध्यान में दिहू, पॉइंट ला दिहू, त समय नहीं दिहू, त उहू कोई मतलब के नहीं है। अउ मतलबेच के दुनिया है भाई, एकदम टाइम चलतेच हे, टाइम के कभू टाइम मने बंद होबे नहीं करे, ओकर काम करतेच हे ओहा, वो हमी मन रोकथन, टाइम आउट हो गे, ओकरे सेती। हाँ चल, फेर एकदम चालू हो गे, पानी अब वो बाद में पीही। थोड़ा पानी के व्यवस्था तुरंत कर दे रहा भाई, 1.5 मिनट के खेल है, जानत हो तुमन ना। अउ खेल एकदम चालू, 4 नंबर जर्सी डोंगरगढ़ डहर ले। का करत हे, पॉइंट लिही, का लिही, अब तो बोनस के सवाल उठबे नहीं करत जी, हाफ टाइम के बाद बोनस वाले बातेच नहीं है। अच्छा, ये ऐसे टीम है जो आज विकेट भी घलो नहीं हुआ है। अहू पार ले देखो, हाँ, टाइम ले ज्यादा खेले के भी नहीं हुआ। सांस बोझा जाथे कथे, ये रेड खाली। अब दुरुग डहर ले। देखो भाई, एके पॉइंट के हवे फासला ह। तुहर मैच ला मैं ओला लगथे, मोर हिसाब से, अब अनुभव नहीं है। इही एके पॉइंट माने, इहीच पॉइंट में नहीं कहत हों, एकेच पॉइंट में हार या जीत हो सकथे। है? एकदम भड़भड़ ले वाले नहीं होय, काबर टाइम आप मन के जानत हो ना। टाइम बचे हवय आप मन के आधा मिनट। कइसे करहू, का करहू, दू रेड बचे हे। ये 4 नंबर जर्सी के बाद एक रेड एकदम फिक्स है, बता दे हम। हाँ, ये डोंगरगढ़ के बाद अंजोरा डहर ले एक रेड आही। मैं बता दे हों, करो या मरो की स्थिति भाई। 1 पॉइंट के लीड मीड ला जानत हो, अब डोंगरगढ़ ला मिल गे 1 पॉइंट, है ना? 1 पॉइंट हो गे, लास्ट रेड बरोबर हो गे मैच पॉइंट में। डोंगरगढ़ ला मिल गे 1 पॉइंट और 6 बाई 6, माने 6 अनुपात 6, 6-6 के अनुपात में है। का टाइम ला वेस्ट करही खिलाड़ी हा, कि टाइम के सदुपयोग का पॉइंट लिही और डर होही त नहीं लिही। मैच बराबर स्थिति में है अभी, आप मन ला बता देत हों एकदम, ये लास्ट का एकदम टाइम हो गया। अब एकदम मैच बरोबर फिक्स है, 6 बाई 6, 6 अनुपात 6। अंपायर वाले काम ला जल्दी करो, लिखे मिखे वाले ला एक अपील।